घड़ी देखना। हेलो दोस्तों, आप सब्बो के स्वागत हे। आज के वीडियो म मैं आप मन ला सिखाहां घड़ी देखे बर। घड़ी दो प्रकार के होथे, एक डिजिटल घड़ी अउ दूसरा एनालॉग घड़ी। एनालॉग घड़ी मतलब होथे कांटा वाला घड़ी। डिजिटल घड़ी ला देखना तो बहुत ही आसान हे, लेकिन मैं बात करत हों एनालॉग घड़ी के। एनालॉग घड़ी जो कांटा वाला हाथ घड़ी होथे अउ दीवाल घड़ी के। हर दीवाल घड़ी के डिजाइन हर अउ फेस अलग-अलग हो सकत हे, लेकिन घड़ी में समय सेम चलथे। हाँ, एक चीज हे कि कोई घड़ी हर रोमन अंक में लिखाय रथे, तो कोई घड़ी हर भारतीय संख्या पद्धति के अंक में लिखाय रथे। अब देखो, ये हरे दीवाल घड़ी। ये घड़ी में हमन ला समय देखना हे। कैसे देखथे, मैं आगे बतात हों। तो घड़ी देखे के पहले ये जान लेथन कि घड़ी में तीन कांटा होथे, तीन प्रकार के कांटा। एक ठन होथे घंटा कांटा, अउ दूसरा मिनट कांटा, अउ तीसरा सेकंड कांटा। तो सबले पहले समझथन मिनट कांटा। मिनट कांटा जो ए घड़ी में दिखत हे, घड़ी के सबले लंबा कांटा हे, वो हरे मिनट कांटा। ध्यान से देख लो, ये हरे मिनट कांटा। के मिनट होत हे ला जाने बर 5 के पहाड़ा याद रहे ला अउ बेहतर हे, काबर कि 5 के पहाड़ा ले ही मैं बताने वाला हूँ कि मिनट कैसे देखथे। ये घड़ी में 1 ले लेके 12 तक लिखाय हे, अउ सब अंक के सामने सामने में एक एक मोटा बिंदु हे। देख लो ध्यान से, सब अंक के सामने सामने में एक एक मोटा बिंदु हे। तो एमे दो केस बनथे या दो स्थिति बनथे। पहला स्थिति, अगर लंबा कांटा हर 1 में हे या 1 के सामने में जो मोटा बिंदु हे ओमा हे, तो 5 के पहाड़ा हमन ला एक बार पढ़ना हे। 5 एकम 5, मतलब जो लंबा कांटा हे अगर 1 में हे तो 5 के पहाड़ा एक बार पढ़ना हे। 5 एकम 5, तो वो कहलाही 5 मिनट। 1 में रही तो 5 मिनट, 2 में रही तो 5 के पहाड़ा दो बार पढ़ना हे। 5 दूनी 10, 10 मिनट। अउ कांटा 3 में हे तो 5 के पहाड़ा तीन बार, 5 तिया 15, 15 मिनट हो जाही। अगर लंबा कांटा 4 में हे, मिनट कांटा, तो 5 के पहाड़ा चार बार, 5 चौक 20 मिनट। अगर 5 में हे तो 5 पचे 25, 25 मिनट। 6 में हे तो 5 छिक्का 30 मिनट। अउ 7 में हे तो 5 सत्ते 35, 35 मिनट। अउ 8 में हे तो 5 अट्ठे 40, 40 मिनट। अउ 9 में हे तो 5 नुआ 45, 45 मिनट। अउ 10 में हे तो 5 दहम 50, 50 मिनट। अउ 11 में हे तो 5 ग्यारह 55, 55 मिनट। अउ 12 में कांटा रही तो 5 के पहाड़ा 12 बार नइ पढ़न। काबर नइ पढ़न, मैं ओला आगे के वीडियो में बताहां। 12 में कांटा रही तो ओला बोलना हे 0 मिनट। अब बात करबो दूसरा स्थिति के। दूसरा स्थिति में ये घड़ी में ध्यान से देखो, जो ये 12 अउ 1 हे, 12 अउ 1 के बीच में कुछ लकीर दिखत हे, या कई घड़ी में बिंदु भी दिख सकत हे, तो कुछ लकीर दिखत हे। 1 अउ 2 के बीच में भी छोट-छोट लकीर दिखत हे। ऐसे सब संख्या के बीच में लकीर दिखत हे। अगर मिनट कांटा, जो लंबा कांटा हे, ये बीच में हे, तब ओला के मिनट पढ़बो, एकरे बारे में बात करत हों। तो अभी हमन जानेन कि मिनट कांटा 12 में हे तो 0 मिनट बोलना हे, अउ अगर मिनट कांटा 12 के ठीक बाद पहला बिंदु में हे या पहला लकीर में हे तो ओला गिनना हे 1 मिनट। दूसरा लकीर में हे त 2 मिनट, तीसरा लकीर में हे तो 1, 2, 3 मिनट, चौथा लकीर में हे तो 4 मिनट, अउ 1 म कांटा गिस तो बताए छो पहले, 5 के पहाड़ा एक बार पढ़ना हे, 5 एकम 5 मिनट हो जाही। अउ अगर मिनट कांटा मान लो 3 के बाद दूसरा लकीर में हे, तो 3 के बाद दूसरा लकीर में हे तो 5 तिया 15, 15 ले 16, 17, 2 पॉइंट और बढ़ा देना हे 15 में, 15 2 17 हो जाही। अब मान लो मिनट कांटा 6 के ठीक पहले बिंदु में हे, 6 के ठीक पहले लकीर में हे, तो 6 के पहले का अंक आथे? 5। तो पाँच बार 5 के पहाड़ा पढ़ना हे। 5 पचे 25, अउ वहाँ से गिन देना हे के लकीर हे, 5 5 25 ले 26, 27, 28, 29 मिनट हो जाही। थोड़े से प्रैक्टिस करना पड़ही, फिर ये आसान हो जाही। अब बात करबो घंटा कांटा के। ये घड़ी में देख सकत हो, एक ठन ये जो मोटा कांटा हे, मोटा अउ छोटा, एला कथे घंटा कांटा। तो एला हमन छोटा कांटा के नाम ले जानबो। तो ये जो छोटा कांटा हे, यह जो भी गिनती में रही, जोन भी गिनती में, जैसे 1 ले 12 तक गिनती होथे, तो घड़ी में रथे 1 ले 12 तक, वो जेमे भी रही, ओतकी बजत हे बोलना हे। जैसे 1 म हे तो बजत हे 1, 2 म हे ये छोटा कांटा तो बजत हे 2, 3 म हे तो 3 बजत हे, 4 म हे तो 4 बजत हे, 6 म हे तो 6 बजत हे, 8 म हे तो 8 बजत हे, 10 म हे तो 10 बजत हे, अउ 12 म हे तो 12 बजत हे बोलना हे। तो ये जो पहला स्थिति हे, बहुत ही सरल हे, मतलब जो छोटा कांटा हे, जे भी अंक म रही, ओतकी बजत रथे। अब एकर दूसरा केस का होथे? दूसरा केस में ये होथे कि ये जो घंटा कांटा हे, जो छोटा कांटा हे, 1 ले 12 तक कोई म नी रहे। कोई म नी रहे मतलब ये काकरो भी बीच म रथे। मान लो 12 अउ 1 के बीच म हे, तब के बजत हे बोलना हे, तो एला बोलना हे 12 बजत हे। 12 अउ 1 के बीच म हे तो 12 बजत हे, काबर कि 1 बजे नहीं हे। 1 बजे नहीं हे मतलब एहर बजे हे अभी भी 12। अब मान लो 1 अउ 2 के बीच में हे तो बजत हे हर 1, काबर कि अभी 2 तक पहुँचे नहीं हे, मतलब एला बोलना हे 1 बजत हे। तो ऐसे ही मान लो 5 अउ 6 के बीच में हे तो यह बजत हे 5। 10 अउ 11 के बीच में हे तो बजत हे 10, 12 अउ 11 के बीच में हे तो बजत हे 11। तो एला ध्यान रखना हे, काबर कि 11 अउ 12 के बीच में हे तो 12 तो ही बजे नहीं हे, मतलब ये 11 ही बजत हे। तो ये जो दोनों सिचुएशन हे, समझ आ गिस होही। अब आगे हे सेकंड कांटा, लेकिन सेकंड कांटा के बारे में ये वीडियो में नहीं बतात के। अब चलो सीधा घड़ी ले साक्षात्कार करथन। जैसे ये जो घड़ी हे, एमे के बजत हे? जो एकर घंटा कांटा हे 3 म हे अउ मिनट कांटा जो हे 12 म हे, तो ये के बजत हे? तो घंटा कांटा ला पहले देखना हे। घंटा कांटा जेमे रही ओतना बजत हे, 3 म हे तो 3 बजत हे, अउ मिनट कतक होत हे? 12 म हे तो 5 के पहाड़ा 12 बार नी पढ़ना हे, मैं पहले ही बता दे हूँ। 12 में रही तो 0 मिनट, 3 बज के 0 मिनट अभी बजत हे, या एला बोलथे 3 बज के, या करेक्ट 3 बजत हे, ये भी बोल सकत हन। 0 मिनट ला नी बोले ले भी चलथे, 3 बजत हे। अब देखो ये घड़ी में जो घंटा कांटा हे, छोटा कांटा, ओहर हे 6 अउ 7 के बीच में। तो मैं अभी बताय रहें जस्ट पहले कि अभी तो 7 बजे नहीं हे, मतलब घंटा कांटा जो हे बीच में हे, तो 7 तो बजे नहीं हे, मतलब बजे हे 6। तो एला बोलबो 6 बजत हे या 6 बज के, 6 बज के के मिनट, करेक्ट 9 में हे, तो 5 के पहाड़ा 9 बार पढ़ना हे, 5 नुआ 45, 45 मिनट। तो एहर बजत हे 6 बज के 45 मिनट। अब देखबो एमे का स्थिति बनथे घड़ी में। एमे जो घंटा कांटा हे, ओहर हे 10 में, ठीक 10 में हे। ठीक 10 में हे मतलब 10 बजत हे, अउ मिनट कांटा हे 7 के ठीक पहले हे, ठीक पहले लकीर में। तो का करना हे, जो 7 अउ 6 के बीच में हे, तो जो पहले जो अंक हे 6 हे, तो 5 के पहाड़ा 6 बार पढ़ना हे, 5 छिक्का 30। फिर यहाँ ले जो छोटे छोटे लकीर हे ओला गिनते जाना हे, जेमे मिनट कांटा हे वहाँ तक। तो 5 छिक्का 30, 30 ले 31, 32, 33, अउ ये 34, तो ये हो गए 10 बज के 34 मिनट। अब देखो ए घड़ी में के बजत हे। अब देखो दोनों जो कांटा हे, मिनट कांटा अउ घंटा कांटा, एक सीध में हे, 12 में। अब के बजत हे? तो एमे बजत हे, जो घंटा कांटा 12 में हे तो 12 बजत हे, अउ जो मिनट कांटा भी 12 में हे, तो मैं पहले ही बताया हूँ, एक बार और बता देता हूँ। जैसे 12 में हे तो 0 मिनट बोलना हे, तो अभी 12 बज के 0 मिनट होत हे, या एला बोलथे करेक्ट 12 बजत हे। आशा हे आप मन ला घड़ी देखना आ जाही।